देखो, मने बहुत बढ़िया लागे कि थोरे भाइयों भाइयों में इतो प्रेम है। मैं थोरो प्रेम नी तोड़ावणो चाहूँ, पर मैं कोई कहूँ री हूँ, एक वगत है नी, हुण लो थे मारी बात। देखो, थोरा भाई है नी घरे बैठा है, वे मोटा है, विनो ने थोड़ी तो अक्कल वेणी सीजे। घर खर्च में पया दे के कमावा रो कोई होसे के, ओ हाँ, वे घरे बैठा ने वनोन को टेंशन, थे कमाओ रे, थोरे सरकारी नौकरी, हऊ तो का पया आवे, दिको ने घर खर्च हाले है, बैठा बैठा खाओ हो, कोई देणे। थे आज अपोर भविष्य रे बारे में नी होस्यो नी, तो अपोरा टाबर रोवेला। कोई कोनी वेला, मिनको रो भलो कीधो कोई कोनी वेवे। है नी, आपरो होसनो पड़ी आखिर। अरे भाई रो धंधो फेल वे गयो है, जणु बैठा है। अरे धंधा तो फेल वई, धंधा में ध्यान कोनी देवे जण धंधा फेल वेवा रही से, विनोन कोई चिंता है। वाह, विया जको विया, थोड़ा घणा माथे विया, थे दे देवान अटने बापा जी ने थे दे देवान ने पाल दिया, अबे बैठा है, अबे दिको ने कोई कोनी कमावे रियो, अपो तो खाओ ने मौज करो। मैं कोई कहूँ, थे हैंग पया कोनी देणा सासू जी ने, यानी आधा ही देणा, ने आधा थे यानी कोई न कोई सेविंग करो, इन्वेस्टमेंट करो। यूं के, अबे मां कनु मांगे जण मैं ना कीकर दऊं, मां नटीजे कोनी, मोटा भाई है ने, मां ही मांगे है ने, कदी भाभी मांगे है ने, अबे यूं करूं, थारे अकाउंट में भेज दूं, मैं पछ कहूं के हैंग खर्च वे गया, देख लो मारे अकाउंट में तो कोई कोनी, ने थारे कनु मांगे तो अबे तू देख, थारो जवाब तू देणो। अरे तो चिंता ही मत करो, मारे कने तो मांगा ना आए तो एड़ो जवाब दऊला नी कि बोलती बंद कर दूं आगलो रे, कदी कनी मांगे जाड़ा नी रेवे। ठीक है वा, मैं जाऊं अबे नौकरी माते। ठीक है वा, ध्यान राखजो ने मारा अकाउंट में भेज दीजो। हाँ, हाँ, अबे तू कही जो इस करूँ। अरे भाभी सा, थे इतना उदास क्यों, कोई वियो? देख नी, थारे जेठ जी रो तो धंधो फेल वे गयो, अबे कोई पया ही कोनी हाथ में, मार तो कोई चीजे कोनी, मार तो अबे कोई लावणो, बाकी ए टाबरिया मांगे है, अन छोरी रे स्कूल रो प्रोजेक्ट करनो, अन वन में पया चीजे, हौजी ने कियो तो केवे के अब के तो नी, वो बस अतरा ही पया दीदा के नी राशन आ सके, मैं तो राशन नौका दियो, अब मार कनी पया कोनी। कोई? अब के देवर जी पूरी सैलरी कोनी दीदी? हाँ, हाँ, मने तो ठा पड़ियो के नी, अब के तो देरानी रे अकाउंट में नोकिया है, जको आधा ही दीदा हौजी ने, जो वे तो के राशन भरा दियो ना, पया कोनी ने, कटू लाऊं ने, इन्होंने कियो तो ये कहे के थन ठा ई से मारे तो अबे घरे बैठो कटू लाऊं। के मारो तो मन पो मारू कोई सीजे तो ही, मैं तो खुद ने भी कहूँ के नी, आगे नी लेना। अब टाइम एड़ो खराब आयो जो कोई करो अबे, पछे लो। बाकी अबे टाबरियों ने कोई कहूँ, वे ना स्कूल में सीजे जो को ने, वनोर कोई सीजे तो कोई दे रहूँ, कोई 5 रुपया मांग्या वे, मम्मी 5 रुपया दे, तो 5 रुपया ही कोनी है देवा ने। एड़ो टाइम I गयो के दुकान हालती एड़ी बढ़िया, ने अबे एड़ो टाइम I गयो, कोई करो अबे। भाभी सा, समय रो कोई भरोसो कोनी, कद केड़ो टाइम आवे, कोई ठा नी पड़े। हाँ, तो इतना टाइम व्या ठा नी पड़ियो। मैं तो जदी हावरे आई हूँ, वदी मार तो आ ई हालत है। मन तो कोई ठा ई नी पड़े, किन कनु पया मांगू, हौजी ने कहूँ तो के थारो हरोजी कनु मांग, इनोन कहूँ तो के मम्मी कनु मांग। अबे तो इनो नौकरी कोनी लागी, अजे इनो री पढ़ाई साले है। मारो तो कोई कहूँ, कदी कोई चीज लावणी वे तो कालजा माथे भाटो रखूं के आगे जावा दो, कोनी लेवणी। बाकी अबे कोई ठा कदी नौकरी लागी, इनोरी पढ़ता पढ़ता इतना साल वे गया है। अबे थे जाओ नी देरानी ने कोनी, विन कन वई तो पा दई वा। तक सीजे इतना। थोड़ी के 500 रुपया सीजे। ए कोई कलर ने बीजा न कोई ठा कोई कोई लावणा वना प्रोजेक्ट रा, जो अबे 500 रुपया अबे मैं कहूँ वने वा। मने थोड़ा पया सीजता, छोरी रे प्रोजेक्ट में सीजे जको 500 रुपया देजो न थोड़ा। देवर जी कियो है के थोरे अकाउंट में है घालियोड़ा है जको मम्मी जी कने तो है कोनी, थे पा दो न थोड़ा। जेठाणी सा, अठे कोई धर्मशाला खोल राखी है? कदी 500 दो न कदी 1000 दो, थोन मांगतो न हरम आवे कि नी आवे? अरे खावा री तो पोस कोनी थोरी, कम से कम खुद रा खर्चा तो थोड़ा घणा काढ़ दो। ओ राशन नौकावे जो कोई मार धणी नौकावे, नी तो थे तो भूखा मरो। आ जाओ मुंडा उठाओ ने अठे मांगा ने पया। अबे मारो भी फ्यूचर है, मने भी मारो होसनो पड़ी। आधो खर्चो दो रिया नी घर में, अबे थे लोग भी कदो। को मो एकला ही नी खावा वाला वन घर में, जो खावो नी तो कमावो। देरानी तू कोई बोले री है? 2 महीना विया, अभी तो देवर जी देवा लागा है, थारे जेठ जी रो धंधो फेल वियो जणे, पहले देता ही सा। तो 2 महीना विया एक घर हलावे रिया, घर खर्च हलावे रिया, थारे पया सीजे जणे पया दो न थे आ जाओ मुंडो उठा ने मांगा ने, थोड़ी हरम करो हरम, कमावा पर वे देखे रिया, कुछ कोशिश करे रिया, थोड़ा घणा पया तो पाछा वे, जणे धंधो स्टार्ट वे। वो कोई मारे माथे, थे जाणो, कमावो, खावो, मोरती कोई लेणो देणो नी है। आधो खर्चो दो रिया, वा मोटी बात है। ने खावो रिया, वा ई मोटी बात है कि थे बैठा बैठा खावो रिया, ने मो थोने खवाणो रिया। देराणी सा, थोने आयो ने 6 महीना ईस विया है। हैं, थे जेठोणी सा यू बात करो रिया, थोने ध्यान है थोरी धणी रे पढ़ाई लिखाई में कितो नी, जेठ जी रे पया लागा है, हैं, ने जेठोणी सा कितो करता, विनोर कोई हक कोनी वनोर देवर री कमाई माथे, रोटियों बनाई देणा, वनोर कपड़ा प्रेस करना, कपड़ा धोवना, हैं, वनोर रात रा सायो बना बना देणा, वे पढ़ाई करता जणे, वो नी देख्यो थे? थे भूलो रिया, वे देवर है मोरा, थोड़ो हक मोरो ही है, घणो हक थोरो है तो कोई वियो। क्यों तो को थोने हैंग करवा रो, मोटी बात नी कीधी है। जेठोणी सा, थे आखता वेन मत बोलो, थोरा ही धणी अजे नौकरी रे चक्कर में फरे है, कोई नौकरी लागी कोनी है, कोई घर खर्च दे कोनी रिया इन घर में। अरे देराणी, आ तो किस्मत किस्मत री बात है कि देवर जी रे पहला नौकरी लागी, इतनी उछल मती, दिन हरेका नी वेवे हैंग। वाह जेठोणी सा, थे दोई मने फालतू ज्ञान दो मती, थे थोरो काम करो, थोरो धणी ने को कमावे ने घर में घर खर्च देवे। बस 1 महीनो पूरो घर खर्च दो रे, पछे हैंग आप आपरो हिस्सा रो देजो। मोर कन कोई फालतू पया कोनी है। अटे घोणी रो बैल समझ ने राखिया, जो मो कमावो ने थे खाओ पड़िया पड़िया। बींदणी, ओ तू कीकण बात करे, तने तमीज है के नी है थोड़ी घणी? सासू जी, तमीज मने नी, थारे बेटा ने हिकाओ, थारे बींदणी ने हिकाओ, जो मुंडो उठान मांगा ने आ जावे। हरम ही कोनी इनोन थोड़ी घणी, कमाइन खाओ नी। बींदणी, तू कीकण बोले री है? थोड़ो टाइम खराब हाले रियो, इन वास्ते थारे कनु पया मांग दिया तो कोई फर्क पड़ गयो थारे? हैं? कमावे तो मारो बेटो, इनोरो देवर, इनोरो भी हक वेवे। तू कोई कमाई नी लावे री, थारी कमाई कोनी मांगी। सासू जी, अबे उनोरे ब्याव वे चुको है, ने वे मारा धणी है। मारी धणी रे कमाई माथे सिर्फ मारो हक है और किनो ही कोनी। बींदणी, थने मैं एड़ी कोनी जाणी थी। थने कोई लागे सासू जी, अटे मो दोई जणा धर्मशाला खोल्योड़ी है, आवे ने हैंग खाओ ने पियो ने मौज करो, ने मो जको कमावो। थू नी कमावे री है, मारो बेटो कमावे रियो। थे भूलो रिया, थारो बेटा मारा धणी है। देखो सासू जी, कायदा हु है नी घर खर्च में आधो हिस्सो दो रिया, ने जो थे ज्यादा कीधा हो ने विनो बेटो रे पक्ष लीधी हो, तो मैं मारे धणी ने लेने इन घर ती जाती रहूला ने 1 रुपयो कोनी दऊला। वाह बींदणी वाह, तू थारा रंग बता दिया। अरे पया देवती जण तो घणा ही चोखा था मो, ने अबे इनो रंग बता दिया। कमाइन खावा रो कोई कह दियो, इनो छिड़की लागी। पयो किनो ही हगो कोनी वेवे, पया आया पछे मिनको ने घमंड आ ही जावे। आज तो देवर जी इंटरव्यू देवा ने गया तो है, आज नौकरी पे लागे तो पछे नी थोरे नी कोई टेंशन नी, पछे थानो कनी हमें हाथ फैलावा जरूरत कोनी। थोरे देराणी है नी, थोरे घणी मदद करी, टाबरो रे जो चीजे जको हैंग चीज लावो, थे देण मत करो। अरे, थे दोई अटे ऊबा, थोने एक खुशखबरी हुणाऊं। मतलब थोरे नौकरी लाग गई? हाँ, मने नौकरी मिल गई है। माँ, भाई सा, माँ, मारे नौकरी लाग गई है। अरे वाह, अबे मारा दो दो बेटा कमावे जेड़ा वे गया है। हाँ, अबे इन घर में हैंग कमावे रिया तो मैं ही होच्यो हूँ के मने थोड़ा घणा पया उधार दे दे, जको मैं एक स्कूटर ला दूँ, विन माते जो दुकान रो माल थोड़ो घणो रह गयो है, जो अबे पूरे दुकान तो बंद कर दी, वो माल थोड़ो गाँव गाँव जान पो वेसूं, थोड़ा घणा पया आई जो कोई हाथ में से आई, वो अच्छे से। बैठो बैठो कोई करूँ घर में, कोई समझ में नी आवे रियो, ने इतना पया है नी कि धंधो वेरे पाछो स्टार्ट कर दो। कोई अभी स्कूटर लेणो है, ने गाँव गाँव जान वेसो, अन सब री कोई जरूरत नी है। अरे अबे तो कमावा रो ध्यान दो, मोंग मोंग ने किताक दिन हलावो। मारे धणी रे नौकरी लागी नी ना, आई गया बस मोंगा ने। आगे मोंगवा री आदत ही पड़ गई है थोरे। देराणी, ओ कोई कह री है तू? तू तो कह री थी, भाभी सा, एक वगत थोरे देवर जी नौकरी लाग जाए, पछे थोने किनी हमें हाथ फैलावे जरूरत नी, तो जो चीज चीजे वो सब व्यवस्था वे जाई। तो अबे थारे जेठ जी धंधो ही तो स्टार्ट करार कह रे, छोटो मोटो ही सही, एक स्कूटर पर आई, तो थोड़ा गाँव गाँव में जाए ने वेसी, थोड़ो घणो ही माल जाए जो कोई सोको ही से, तो पछे क्यों कोनी देवो? इन टाइम में भाई भाई री मदद नी करी तो कुण करी? अभी थे पागल वे गयो, भाई सा तो होसियो ही होसियो, थे ही ओ सब होसो रिया। ईसा ने स्कूटर देरा दूं मैं। देवर जी, थोरो भलो वे जाईला, थोड़ी तो व्यवस्था कर दो, थोड़ा पया थे दे दो, थोड़ा अटो वटो ए कर देला। नी वई तो मैं मारो ए झूमरियो वेच दूं, धंधो तो कोई न कोई करनो पड़ी। एक वगत फेल विया तो अबे थोड़ो तो पाछो कोई करनो पड़ी, नी टाबरियो रो खर्चा न कीकर कोई काढो। बेटा, तू इतो बदल गयो, थारे नौकरी कोई लागी तो तू रिश्ता भूल गयो, थारे भाई ने भूल गयो। हाँ सासू जी, थे तो बस ओ ही चावो कि मैं मिनको रो भला करबो करो कमाई कमाई ने। मोई थोड़ो घणो इन्वेस्टमेंट करो, मारो ही भविष्य पड़ियो आगे। तू बोली मत, लपड़ लपड़ करे री है कणेक री, चुप रह। माँ, तू ओ कीकर सोच लियो कि मैं भाई ने भूल जाऊं? इण बात माथे गुस्सा था कि भाई यूं केवे कि मैं गोव गोव स्कूटर लेने फिरूं। अरे भाई बैठो है नी कमावा वालो, छोटो मोटो धंधो करा दूं, दुकान करा दूंला, थोड़ीक व्यवस्था वेवा दो। मैं देखूं री अटी वटी तो थोड़ी व्यवस्था करने भाई ने दुकान माथे बेवाणो, अटी वटी फरी, इण उम्र में यूं फरता अच्छा लागी कोई, इनो वई तो काम। कोई आईला इतना गाँव गाँव फिर फिर ने कितना कमा लईला, एक दुकान लेने बैठी तो होरा बैठी ने कमाई होरा। छोटकिया, तू इतो होचे मारो। भाई, मैं उणो भाइयों में से नी हूँ के रुपया आ जावे या लुगाई रे केवा माथे भाइयों रो साथ छोड़ देवे। भाई, रुपया तो आवा जावा री माया है, दिन कन्ना खराब आ जाए, कदी समय पलटी मार जाए, कोई ठा नी पड़े। आज थोरो धंधा फेल विया है, आज थोरी एड़ी परिस्थिति आवे, काले कोई ठा कने हाथे कोई वेवे। तो भाई साहब, भाइयों भाइयों रो हाथे रेवणो ही, भाइयों रो साथ ही एंगू मोटो बात है। पया तो आवा जावा री माया है। समय कनी पूछ ने कोनी आवे, समय कनो खराब आ जाए, कोई ठा कोनी पड़े भाया। चिंता मत करो, थारो भाई खड़ो है नी, थोने कोई चिंता करवा री जरूरत नी है। हाँ जेठ जी, मने भी माफ कर दो। मैं इन्होंने भी कहूँ, दुकान करा में थोड़ा घणा चीजें जको यही हेल्प कर दे थोड़ी। भाई भाई रे काम नी आई तो कुण काम आई? अरे आज तो मारे कालजा ने इतनी ठंडक पहुंची है, मारा तीन ही बेटा ने मारी तीन ही बींदणियों माथे बलिहार जाऊं। अरे मारो तो घर स्वर्ग बणगो। बेटा यूं ही तीन ही एक दूसरा रे हाथे रेजो, समय कनो खराब आ जाए, कोई ठा कोनी पड़े। एक दूसरा री मदद करो तो सब ठीक वे जाई। बेटा निशा, मने माफ कर दो। निशा, मने भी माफ कर दो। हमारा धणी है तो इनरी कमाई माथे मारो भी हक है, पर आप भी तो इनरा भाभी हो, आप भी तो इनरो इतो ख्याल राख्यो हो। मोरे आवा ती पहला आप ही तो ख्याल राखता, तो आपरो भी तो हक है। घणो कुछ कह दियो भाभी सा, मने माफ कर दीजो। ए, थे तो दोई मारी छोटी बहना रे बराबर हो, कोई माफी कोनी मांगणी। भाई भाई वे तो थारे जैड़ा वे। भाई सा, आप भी कोई कम कोनी कीधो मारे वास्ते। देवर जी रे नौकरी लागी, इण खुशी में आज गाजर रो हलवो बणावो। आज पूरो परिवार सही मायना में साथ वियो है। आप लोगों ने वीडियो केड़ो लागो, कमेंट करने जरूर जरूर बताजो, वीडियो ने आगे ते आगे शेयर जरूर करजो। देखो, समय कद पलटी मार जाए, कोई ठा कोनी पड़े। अरे, मुश्किल समय में भाई भाई रो साथ नी दई तो कुण दई? घर में भाइयों भाइयों में प्रेम वेवे नी, उण घर में तो लक्ष्मी जी स्थायी रूप ती निवास करे।